भरले रई को कोरिया रे बनल बनल कोरिया रे भरले रे जा जवानी में। ओए, ए गई बहन सा गे बड़ा है सरा लगा के आयल रही कि जल पी लेवे गे दे तोरा सबके जाल के बदला ये मार कोरा से पीठ के बुखार दल। देखो, तोरा सबके मारला नहीं मारे कि नाम लेला। देखो, दुई दाल पीठ पर फूटल अछि। रे घिनन माँ, आह, रे केहन कुकर्म ये जवानी में कले कि ये भरल जुआ जवानी शरीर में कोढ़िया भा गेलो। एक पैन के पन भरनी बहिन, कोनो कसूर नहीं कलिए गे। गे मालिक के भगती में तनीटा चूक भेलै। कनीटा चूक के कारण 12 बरस बन खेदली के कंचन कया तोड़ कोढ़िया कुष्ठ निर्माण खेल के खेदली के जाय रही ओन ले जो तो जल ल कमल हमर परपट मैदान पर सीख रही। गे बहिन सा, गे जाल के बदला कोरा के मार से तोरा सबके बर्बाद क्या दिले। जो मर जेबो गे दुर्बल बोध, तोरा सबके लाग जेतो। रे पपियावा, केहन देवता के सेवर है, केहन माय रहो, केहन बाप रहो कि ये भरल जवानी में घर से बाहर क्या दिल को। ए गईनी क्या दे माता क्या सेबी आई। ए गईनी के गे दे माता के सेबी है बाहिनी आगे सेबै रही है पोपी बोरा में गया। ए गई बहिन, देवता बाबा के कोनो कसूर नहीं रह गे। गे गलती हम कलिए। गे गलती के दंड हमारा मालिक दिलका। देवता बाबा की कोनो कसूर नहीं रही गे, नहीं गे। हित बोन समाज के कोनो चल जो, भाग इनार से। ए गई बहिन सा, ये वनाई चौघटिया इनार पर नहीं भागबो हमें। रे मरियो ने गली धार नदी में डूब के, कथी ले ये इनार पर तू एले? ए गई पैन के पन भरनी, कत तोरा सबके घर छौ? केकर पैन भरनी नौरी छियै? कनिटा हमरा कहि के सुना दे। रे कोढ़िया घिनन माँ, रे शरीर में माछी हन हन करे छो, पिल्लू फरल छो। रे बदन बदन में खोता लगने छो। तू हमर नाम ठेकान पूछे छी बाबू? गे कनिटा जा नाम ठेकान नहीं बतेबी ता तोरा सबके रास्ता नहीं छोड़बो हम। बहन एगे एकरा बता दही नहीं तो जोइनार पर मर जतो। कोन ठेकान छै, कते दिन के बीमारी है बता दे। रे कोरिया। हाँ बहन जी। चंपापुर नगर घर छै, जे मैत रानी के पिनभरनी छे बाबू। एगे हमरा हमर एगो समाद हमरा बहिन के कह दी। से के छियो बहिन बाबू? गे हमर नाम छियै ज्योति पनियार गे। गे हमरे बहिन के नाम जय मैत रानी छियै। गे हमारा बहिन के कहिए रानी तोर भैया के धर्मराज बाबा बिख। आओ भाई भैया जी, आओ चीनियो ने लिया हो। ए ओ भैया जी ओ तो ओ रो ए हो याद दी इनारब ए ओ भा आइया। ए गई सलखिदा ये जय दिल बॉम्बे नगरी मेरी अपना भूखा रही गे तोरा सबके खिला पिला के पोस पाल के तरनी जवान खड़ी गे बॉम्बे नगरी में कनिएटा से पोस के गे तरनी जवान कलियो। भैया गे बहिन के संग साथ तोरा लगलियो गे। गे मालिक के पहचान तोरा यही दुनिया में नहीं रहलो। भैया इनार में जल भर गेलै, जल पीला भैया। ए गई सलकी दा गे दुर्बल भैया तोर कोनो जादू गुण नहीं जाने रहो। गे आए चल के बदला कोरा से बदन के तोड़ दिले। आई तोरा हाथ की जल हमरा जहर समान लग गेल। नहीं भैया जल पीला गलती दुलारी से भागल। ए गई नहीं पीतो भैया जल तोरा हाथ के जल हमरा जहर समान लागैये। ए गई सलखीदा गे सोहदरा के कहे हे रानी तोर भैया रहे ले नहीं आबै छ, मिलै नहीं आबै छ। गे हमर बहिन जो सुनते भैया की दुर्दशा के दूर से भैया के अदार के ले जतै सोदरा के 2-4 महीना 6 महीना सोदरा हमारा बिलमा के रखते के कॉपी नगरी में एक कोई से भाई बहन अवतार ले लिए मुड़ी में मुड़ी ठेल के जो हमर समाद नहीं कहबे सुलखी तोरा सबके जे सिर पर के घैली तोरा सबके सिर पर से नहीं उतरतो। सुलखी हाँ भैया जे ये दुर्बल भैया के समाद कही है ये दुर्बल बहन सुनो भैया जरूर गेरुलिया सिर पर से नीचा नहीं है तो या बात माँ से नहीं बतई हो। ये सुलखी हाँ क्या की तरफ से तो गे जो भगवान बेबूख हमरा से भए गेलै गे तुहे मार लेते की कैला गे नहीं कहबो केकरो लग, लेकिन यही दुर्बल के समाद तू कह दिया। ठीक छे भैया। जो जो सोदरा के कहे रानी तोर भैया कुछ दूर में आबि रहल या। आइए श्री हरि ठाकुर जी के दरबार में आशा कुमारी बहन जी बड़ी श्रद्धा के साथ शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो आशा कुमारी बहन जी की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आइए आप हैं हमारे देवन बाबू, इन्होंने आशीर्वाद स्वरूप 1 से 1 रुपये हमारे पार्टी को भेजे हैं। मैं देवन बाबू के चरणों में त्रोटि क्रोटि नमन चाहता हूँ। देवन बाबू से क्षमा चाहता हूँ कि यदि हम सबसे गलती हो जाए तो बेटा समझ के क्षमा करे। आए आ ये यो कीर्तन में जे छै मंदिर में नाचे। हे यो कीर्तन में जे छै मंदिर में नाचे। दादा दादी सबर के तीरथ नाचे, माता पिता सबर के तीरथ नाचे। तीरथ नहीं चाहियो, तीरथ नहीं छै, ओ तीरथ नहीं छै। नाना नानी सबर के तीरथ नहीं छै, माता पिता सबर के तीरथ नहीं छै। बहन जी हाँ हमे कते स्थिर से कहै छियै, बहन जी कहै छै हाँ। हे गे की गे? हे गे बहन जी। हाँ गे। आइ तऽ देरियो भए गेलो आ रानी माँ गोसा गेल हेतै। गसैये टा गेल तो। तब जेबी तब ने। की करते, मारता है? हमे न जाने छियो। ठीक छै बहन जी, चल चल। जल्दी चल। आए आ आगे माता जी, हे गे भागा।